झंडावानी सानी ले ले घूमेलने उमा शंकर समाधि कहाँ गड़ी झंडावानी सानी जी। झंडावानी सानी ले ले घूमेलने मदन समाधि कहाँ गड़ी झंडावानी सानी जी। झंडावानी सानी ले ले घूमे लने ओम प्रकाश समाधि कहाँ गड़ी झंडावानी सानी जी। झंडावानी सानी ले ले घूमेलने संतोष समाधि कहाँ गड़ी झंडावानी सानी जी। गड़े के तो गड़बो हो सासाराम के गलिया जहाँ छिनरो घूमेली अकेली जी। गड़े के तो गड़बो हो सासाराम के गलिया जहाँ छिनरो घूमेली अकेली जी। अपना महलिया में से बोलेलन कृष्णा समाधि बहिनी बहर जानी हो खाजी। अपना महलिया में से बोलेलन कृष्णा समाधि बीबी बहर जानी हो खाजी। आइला बाड़े सोहवलिया के दुबे जी ले जई है जाजी माँ बिछाई जी। आइला बाड़े सोहवलिया के दुबे जी ले जई है करावा चढ़ाई जी। झंडावानी सनी ले ले घूमे लने हनिया भैया कहाँ गड़ी झंडावानी सानी जी। झंडावानी सानी ले ले घूमे लने निहाल भैया कहाँ गड़ी झंडावानी सानी जी। गड़े के तो गड़बो हो सासाराम के गलिया जहाँ छिनरो घूमेली अकेली जी। अपना महलिया में से बोले लने राजेश भेड़ुआ बहिनी बहर जानी हो खाजी। अपना महलिया में से बोले लने छोटुआ भेड़ुआ बहिनी बहर जानी हो खाजी। आइला बाड़े सोहवलिया के साहेब ले जई है जाजी माँ बिछाई जी। आइला बाड़े सोहवलिया के दुबे जी ले जई है करावा चढ़ाई जी। अपना महलिया में से बोलेलन कृष्णा समाधि बीबी बहर